ना तो सबसे बढ़िया हो लौंडा का उठा ली। सुनो का नाम बतौल अपन हिमांशु। हिमांशु जी राउर नाम हिमांशु अब ना रहे थोड़ा देर खातिर राउर नाम रही भोला नाथ महादेव का नाम हो महादेव। महादेव महादेव बहुत बढ़िया बहुत सुंदर महादेव के भभूति दो चंदन तनी भभूति भभूत लगाओ भूत लगाओ रे बाबू भूत ना भभूत भूत न भूत। आओ माइक के स्टैंड लेके आओ धोती उती पहनाओ भोलानाथ के जल्दी लाओ बॉक्स तो लागल बा यहाँ तहाँ लेकिन कोनो बात नहीं है जे हम रोल करा दे और तई तू लोग आगे में बैठो तो भैया ए भाई आगे में बैठो ना एगो कुर्सी दिया जाओ हमरा के कुर्सी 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 कोई दे सकेला का दी जल्दी तनी चंदन देखो शांति से बैठल हो प्रोग्राम होके दलो। आई चप्पल कावना के हरे चौका पर हर बताओ ना हेलो ये लड़का के लाल पेंट मारे तो ओठ में। ए चंदा रे चप्पल है दे दे तनी होने लो ना होई मार दो एक बार रेडिमेंट मारा ना भाई हेलो हे लगावा है उठला ली पूरे भर उठेला फेर दियो। अमरजीत भेद सुनील भाई के हां सर लेकिन हिसाब में हंसो देखिए और रंग मत चाट ली हो आई तहने भोलानाथ पूछ ले बाद में लास्ट घड़ी है ने भोला बाबा समाधि पर बैठी तो जल्दी फड़क से भगवान भोलेनाथ 87,000 वर्ष के समाधि लगा के बैठल बाड़े तले वही बीच में एगो असुर पैदा होता जौन असुर के नाम बतरकासुर लागल देवी देवता के प्रसान हैरान करे देवता लोग पहुंचल बा का रोको हम करवा देतानी बैठा हाय हाय धर हाय तहर डमरू त्रिशूल है हाथ में हाय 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 सब धर में मार देते कहां से बाकल बुला ले बाकल कह बाई हम भोला भोला बाबा के कहबो सीधा गौरा हवे सीधा भोला बाबा बागले रह। चल हाय हाथ हैंग कर ना गले का हां आंख मुदो हाय बीची लांगुड़ी के हैंग हिलावत रे पहले ताक हमरा पर हाय हैंग बानू हैंग क देलक हैंग क देलक 2 नंबर जाए के बाद हैंग हैंग अच्छा चल हैंग रख राय तो वही पर सही ला लिया रोक रे भैया हैंग बानू अब हाय हैंग हैंग करत रह एक बीची हैंग करो अरे सांप के जीभ लुबलुला होत रहे कबा ठीक बा हाय दोनों अंगुरी खड़ा रही बिछला अंगुरी खाली करत रही चलो हिलावा है हिलावत रह हिलावा है पूछी मजा आवत हमका हाय हिलावा हां यही लग ए सब मत हिलावा हाय खाली हिलाव रे मर देते नहीं हाय हिलावा ना बे ओमे पोलियो मार देले हैं जे तो कोनो हिलावा हां चल ये ठीक बा आँख खोलो तो देवता लोग पहुंचल विष्णु भगवान के लगे विष्णु बाबा एगो राक्षस सरान को के रख लेबो ओकर मरण कैसे होई बताई कहले कि हमरा बस के नहीं ब्रह्मा जी लगे चले के परी हस्तरेखा हुए देखेले भाग के हुए लिखेले दरबार में गल ब्रह्मदेव की
विष्णु भगवान के साथ में सारा देवता लोग रहे। ब्रह्मा जी देखले कहले कि लक्ष्मीपति रुआ त हां एगो राक्षस पैदा हो गइल बा, देवता लोग के हैरान करत ओकर मरण केकरा हाथे लिखत ई बताई। ब्रह्मा जी कहले कि ठीक बा, बात बढ़िया बा, राक्षस के मरण होई, लेकिन कब राजा हिमांचल के बेटी जेकर नाम है पार्वती उ जंगल में तपस्या करत रही। अब भगवान भोलेनाथ 87,000 वर्ष के समाधि लगा के बैठल बाड़े। तो भोलेनाथ के पावे खातिर पार्वती तपस्या करत रही। तो जब बोले भोलेनाथ के ध्यान टूटी ना, पार्वती के साथ में उनकर शादी जुटी ना, जाले 6 मुड़ी के लड़का होई ना, ताले वो राक्षस के मरण इतना लंबे समय, इतना लंबा प्रोसेस, लेकिन लोग कहल कि ना जन्म भलाई हो कोई करे के चाहिए। देवता लोग गइल कामदेव के लगे, कामदेव के सहारा ले लक लोग, कामदेव के पड़ी गइल बड़ी भोलानाथ के ध्यान तुरे खातिर। तो बड़ा सुंदर भाव लागल। पहली हका अरे तो अपन नगरिया से चलली हो परिया, अगोरी डर चमका के नचकावे लगली, आ परी भोला जी के ध्यानवा डोलावे लगली। नहीं खाना खोलो, आंख नहीं खोलो ना। ओए भाई वालों के तनी सा देहियो में सट ना सेंठवा में होकी तका से आंख खोल दे। अरे बाप रे सटकता। अरे मर्दे हंसे का नहीं खाता, चुपचाप आंख मुदा शंकर भगवान हवा के मैसा सीनवा फलप करेबे करे कर देते। आंख मुदी कतनो ही छूछा करी नहीं आंख खोले के। तई देखा हिस्सा टाके देखा का से खोल दे सटावा। काहे लकी लौंडा के उठा ली। आउटसाइड है ना से आके सब साफ ही ना छतारी का बतारी तू रंगारी तो ना ही टूटरा मसीहा के ध्यानवा कइली जंदना टूटला ध्यानवा और मन मन रखना ल जाए लगली। अरे तो नाच लिगावेली कमरिया हिलावेली। सिनेमा कहता नहीं कि आंख नहीं के खोले लगातार फिल्म देखे तुरंत शूटिंग के फेरा में लग जाता है। कहीं हम फंस नहीं खेलू गए इनका के बोला लागत तो जब परी से ध्यान ना टूटल त काम दे एगो पतई के सहारा लेकर के एगो पेड़ पर चढ़ के बाण मारो तारे भोलानाथ के पुष्प के बाण। पहिल का बाण यार ना लागल, दूसर का मारे दो हेने का उससे यो ना लागल, तीसर का हेने से मारे दो, चौथ का मारे दो हेने से, हसबे हसबे हसबा के हंसा दी। हमारा पत्ता को हंस रे मत मर दे, हंस मत। भोला बाबा के सीन करता रही दांची और लगा। भोलानाथ जब तकले कामदेव पर कामदेव वही जर के भस्म हो गइल, त्रिनेत्र खुल गइल। तब भोलानाथ के है दिव्य दृष्टि नु है त्रिनेत्रवा, जेकरा पर परि कामदेव पर सीधे फोकस करो। तन डीले कम करो त भैया एकर है जैसे डीले हल्का देखो। हेलो बिचिला हेलो कम करो, हेलो ढेर अभी बोलता हेलो तनी सा और खोलो, हेलो रहे दो जननी की ना। भोलानाथ के ध्यान खुलल आ सीधे कामदेव पर फोकस जब पड़ल बा, ओही जर के भस्म रति रोत रोत अइली कहली कि हमार का होई, हमार त मंगिया उजार दीहनी। कहले कि जा वरदान देतनी, आवे वाला युग में सम्रा सुर के पेट से तहार पति जन्म लिए जेकर नाम रही प्रदुमन। वरदान मिलल का रतियो जैसे साइड भइली तले विष्णु भगवान आगे आ गइले। भोलानाथ खड़ा होके कहत रहे, खड़ा होगा हो जा विष्णुपति रहुआ पति दाढ़ी बनावेला विष्णुपति ने विष्णु जी कहा। भोला जी कहलन कि विष्णुपति रहुआ, हाँ महादेव की जय।
ऐसा कहला ही नहीं ये का बोला तो ए रुको सा यार बतबो तो साफ सुनाई के चाहिए का कहत नहीं रहुआ तोरा ऐसा कहला ही नहीं बताई बताई कहला ही नहीं बताई कहला ही नहीं ए अंगुरी हिलवावे मतलब हम कहत नहीं कि बताई हम कहला ही नहीं बताई तो हम ही खातिर रहनी हां अरे कि बियाह बाबा करिया बन रौरा ए बियाह बाबा करिया बन रौरा सिटी सिटी रोको ए रोको हो भैया बिया हां बियाह रौआ करे के बा लाउडा से रोशन भाई के केकरा से ना और रउए खातिर राजा हिमांचल के बेटी रे हिमांचल के बेटी हो जा जल्दी जा आ जाओ चलो बेटी आ चुनरी कहां बारे चुनरी सिकंदर भैया चुनरी निकालिए महाराज कहाँ बड़ा सिकंदर भैया मंडली बिया तो करवाते हैं लेकिन लड़का सक्सेस नहीं के हई कहाँ फोटो खींचे ले चले रउए खातिर राजा हिमांचल के बेटी हां एक पैर पर खड़ा होके तपस्या करो तारी आहा और रउए कहतनी बियाह केकरा से केकरा से उनके से और बियाह हां तो के बिया हम तो पागल बन हमरा से के बियाह करी हम पागल बनी रउआ पागल नहीं खे ए भोले दानी रउरा सब जानतानी भोले दानी रउरा सब जानतानी अरे जान के बनीले बौरा हो बाबा करी अपन रउरा बियाह भोलानाथ कहले कि एक तो हम बौड़ा लौड़ा आ दूसरे में दोआ आ तीसरे में कौन लड़की करिए दोआ से बियाह विष्णु जी कहले कि देखे रे वो सब जानता नहीं ओ रउआ का हई ई सब जानता नहीं कहले कि ठीक बा मान के चलो बियाह हो हां लेकिन हम बियाह करब त हमर बारात के जाई के तो विष्णु भगवान कहले कि हम कहेला बानी हई हाता ना देवता लोग कहेला बा हमनी के बनम सब बारात रउरा दुल्हा बसी चली लेकिन बियाह करे पहले वो लड़की के परीक्षा ले जाए हैं काली आई पैसा लेबो ये मर्दावा हौसत कहे बा हमरा बुझाते नहीं है ने आवत और है ना सब परीक्षा परीक्षा ले के बानू पहले चियार लदा अरे हद है यार ये तो माथा पागल कर दे लाओ सिगरेट लाओ रे दहेज मांग रहा है दहेज परीक्षा ले आई हां ठीक बा हमनी के जात नहीं सब परीक्षा लेवे खातिर अब रउआ रउआ बैठी बैठी भोलानाथ कहले कि ये तरे ना परीक्षा ले आई सप्तऋषि लोग आइल बा पार्वती जी के परीक्षा लेवे खातिर कि पार्वती जी भोलानाथ के दिल से चाहत तारी की जाके पार्वती से कहता लोग कि ये पार्वती जी कुछ नहीं की बोला शीत बसन उ अपन उनके के याद करत तारी आगल बड़े चाहे पागल बड़े चाहे छागल बड़े ई खाली अपने मन में बसोले बड़ी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय अबा को ओम नमः शिवाय कहले बड़ू केकरा खातिर ई तपस्या करत तारी हौ बकला खातिर ओकरा कुछ बुझाई ओकरा कुछ बुझाला अगला के ओकरा रहे के ना घर बा ना दुआर बा पर्वत पर रहेला खाली चिलम के गांजा मारत रहेला फूकत रहेला ओकरा से बियाह मत करो ओकरा से तो अंगुरी खारे ना के अंगूरी ओकरा से बियाह मत करो अरे तू तो बारू हाय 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 तू
राजा के नु बेटी हो हाँ तहार बियाह कोनो बढ़िया राजकुमार से कइली हो हे बूढ़ा हो बूढ़ो से कर अगल तब ओकर शरीर खारा नहीं कर रहा अरे तू तो बारू डेंग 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 अभिनय नवेली अतहर बारावा बाटे बूढ़ अमल पटऊ न कर का पत बरू ए बाबा साच बात हम बानी बतावत जवन सबसे बाटे गुड़ ससुरा जइबू त तारा पहिले एगो लइका होई है अरे जेकरा होई सूर पार्वती जी से सारा देवता लोग शिकायत करता भोलेनाथ के पार्वती जी कोई के बात नइखी मानो कहतारी कि प्रेम पगल से जेकरा हो जाई ओकरा राज के कुमार का होई प्रेम पगल से जेकरा हो जाई ओकरा राज के कुमार का होई जेकरा छूछे भात अरे असही घोटाई ओकरा चटनी अचार का पार्वती जी से भोलानाथ के हाथाना शिकायत बतियल कोनो जरूरी नहीं है कि बियाह कटवा आजे वाला हां बियाह पहले हूं कटात रहे देवियो देवता सही बात बा जाके भोलानाथ के बियाह कटल तलोगा पार्वती जी से जब बर्दाश्त ना भइल हां एक के हली खिसिया के कहली कि सुनी सुनी मुनी बाबा ऐसे रहुआ लोग के मतलब का बा हम ना माने कोई के सलाह जब करब तो करब गजरिए से बियाह अब जनी उनकर निंदा करी अपन अपन रास्ता आहिरे दादा पार्वती तो पूरा दिल से एक्सेप्ट कइले बड़ी भोलानाथ के अब सब ऋषि लोग देवता लोग आके भोलानाथ से कहता का मुंह लटकोले बड़ा ए बाबा ए खड़ा होकर मर दे हमरा से लम्बा हो जाता रहो तू तो गांजा थोड़ा सा लंबा हो जाता थोड़ा सा शांति ए भैया थोड़ा सा शांति बनावा जाओ ए भोला बाबा ए चुप बैठ ना रे बैठ बैठ छेछरा हो ए भोला बाबा का उ लड़की रुआ के दिल से चाहतिया हे हेजा बसा के रख ले बिया हेजा दिल में बसा के रख ले बिया रुआ के दिल से चाहतिया रात के खाली हमनी के परीक्षा लेनी है सब ले लो हेलो हां लेनी है सब परीक्षा ले आइल हो लेनी है सब अब बोली रुआ बियाह करम कि ना हम लम तब न करो का कहता मर्दवा हमनी के परीक्षा ले ले भाई सरौआ लेला के जरूरी नहीं एक बार ले परीक्षा एक बार लीहनी तो जाई विश्वास हमनी के बात पर नहीं खेता जाई रो परीक्षा ले सकिले पार्वती जी वही जे तपस्या में बाड़ी लीन बाड़ी अपन भोलानाथ जाता रे त्रिशूल डमरू लेला आराम से हेंगा हेंगा दब के चलो चियारा मौत देखिए तार में मत झुला के गिर जी है शांति बनाओ लोग पार्वती बोलो आँख बोला अभी नहीं के मन करत रउआ के बानी पहले खोला था ना पहले बताई रउआ के बानी पहले खोलो
अरे तो तू सब काहे बड़ो जो हेमा घुमा पहले तू हेमा घुमा हंस मत अपन पार्वती या शंकर जी के संवाद होता आपस में खाली खोलो तो ए खाली हम ना खोलब। ए खोल दो तू खोलबो कि ना पापा के बोला लो वो ना खोलब हम। खोलबो कि खोल दी लबर लबर का बोले बड़ो सर पार्वती जी के शंकर जी के वार्तालाप चलता है में छेड़छाड़ ना भोलानाथ कहता रे कि आंख खोलो पार्वती जी कहता रे कि हम ना खोलम ओम नमः शिवाय के जो पापा लगौले बड़ी आंख नहीं की खोलत भोलानाथ बार बार कहता रे कि खोलो खोलो हम ना खोलब। पहले रउआ बताई कि रउआ के है। हमरा के पहले वरदान दी कि जेकरा के हम चाहत तानी उनके से हमरा बियाह हो जाए। आँखों से खोलो भोलानाथ कहले कि पहले आंखावा तो खोलो आंख जब खोलो तारी पार्वती जी आ ताको तारी भोलानाथ को देखते रह जाता तब हवा गए तो का करत रह तारा घटे के ना तोरा के परमानेंट रखला में कोनो फायदा नहीं के जब दिल के फीलिंग नहीं खिस बुझल त का बजे देते होला लाइव हो बजाओ जब पार्वती माता भोलेनाथ के देखले बाड़ी त खारहे चरनिया में गिर के कहतरी कि हे भोलेनाथ आरे राऊ रे का रनवाए भोला जी अरे तेजानी रे भावा अरे मर्दे पत्नी गोर पर गिरल बड़ी उठाइबो कि खाली ठोकब ना मर्दे दोनों हाथ उठा अते कहे हंसता रे चुप गंज में लड्डू फूटा हो अलबत सीन करत रसन माने दोनों हाथे धके उठाई है त्रिशूल साइड करत त्रिशूल हटाओ ई तारा गोर पकड़ी हन त दोनों हाथे उठाई है धके प्यार से सैया जी तेजनी रे भावा रौरे करनवा रौरे करनवा सैया जी तेजनी रे भावा बंद करो लो महीना ए भाई बंद करो ऑर्केस्ट्रा चालू हो गया हम तब देखी रोज शिव पार्वती बनैले राम लक्ष्मण सीता बनैले लेकिन भाई ऐसन शिव जी पहिल का देखतनी नारायणपुर में तारकासुर हवे ई मर्दवा ऐसन शिव जी के रूप लेले हो लागत हो वही लगले नाचो अच्छा बा लेके बौरा रहस हमरा के वरदान दी कि जेकरा के हम चाहत तानी वो हमरा के मिल जाए। दर्शन अपना पूरा हो जाए का कहलो कहीं साफ बोलो कि सब है के सुनाओ मुंह तो ऐसे बनाओ तरह न बुझाता कि काला कौन खाए वाला बारे ना बुझाता कि भाठा में से बिलार झाकता का कहनी है भोलानाथ यहाँ के रहुआ दर्शन अपना पूरा हो जाए कह कि तहार सपना पूरा हो जाए जा दर्शन अपना पूरा हो जाए जा चल जा अपना घरे जा
दूल्हा बन के आराम आराम से बोलो। अलबला भाई हाँ तेरा द्वार पर दूल्हा बन के दुल्हा बन के जीवो भोलेनाथ कल के जा तहर सपना पूरा हुई आ हम तहरा दरवाजा पर खुद स्वयं दुल्हा बन के आए। पार्वती जी के जब अतना वचन भोलेनाथ सुनौले तो बड़ा दिल के सुकून मिलल। पार्वती जी वजह से अपन रहिया लौट जाता रही। अब भोलेनाथ फिर अपन कैलाश पर्वत पर निकल अच्छा तो है टोपा उपी खोल दो ए चंदन है टोपी खोलो भोलेनाथ के रोल खोलो यही जरूर खत्म कर देखिए रोशन भाई है खोला खोला उठाता अब उठा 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 गोर झरवाई उनको अब भोला बाबा के रूप में तू नहीं खगोर हाँ झाड़ दो हाँ वो झाड़ो अब बताओ यहाँ तू कहाँ आयल बड़ा पर्वत पर अब भोलानाथ नहीं खा तू अब साधारण व्यक्ति हो गए तार नाम का तार नाम का भोला लगल भोला बाबा के सपना देखे कहने कि अब तोहर सीन खत्म हो गल ओरिजिनल नाम बताओ ओरिजिनल नाम का हिमांशु हिमांशु यहाँ का तहर गांव कहा नारायणपुर नारायणपुर तहर मौसी आयल बड़ी का हाँ रोका कहाँ मौसी बड़ी ओ यश कहाँ बड़ी मदिल में वो मंदिलवा में जा बोला के ले बता जा प्रेम से बोली भोलेनाथ की तो बड़ा सुंदर भाई